स्वागत बा गुरु भोजपुरी में। तो भैया आज हम जनता जनार्दन के जय बोल के अपना वीडियो के शुरुआत। आज से कुछ बहुत दिन पहले से लोग बोलत रहे कि राकेश मिश्रा के जमानत जब्त बा, उनकर मार्केट चल गईल हई बा फलाना टाइम का। लेकिन भाई उनकर लगातार ही दूसरा गाना आइल बाटे, भाई पूछलो मत, बहुत लाजवाब बा। गाना के नाम बाटे साबुन लगावेलू कि मटिए में गुण बा। मतलब उनका जो राकेश मिश्रा बाड़े वो अपना लड़की के खूबसूरती के अपना शब्द में व्याख्या करता रहे, ओकरा के बड़ाई करता रहे कि भाई मतलब साबुन लगैला से खूबसूरती बा, आखिर जगह मोटिए के ही देन बा। भाई गाना बहुत ही प्यारा लाजवाब बाटे। गाना में तो बहुत कुछ है में जानते रहो, बहुत लोग फैन बावे ठीक है कमर हिलैला के, केहू तनी बॉडी देखैला के। लेकिन राकेश मिश्रा एमे मिल हवे डांस नाच के। अब भैया देख ली यो गाना ट्रेंड करी, अब 100% ट्रेंड करी। भाई भोजपुरी में एगो इकलौता ऐसा स्टार बा कि बेचारा ना जातिवाद करेला, ना अश्लील गाना गाई, ना भी कोनो भी प्रकार के विवादित गाना गाई। एकदम साफ सुथरा प्योर, भाई एकदम माइंड ब्लोइंग बोले तो मतलब पूरा मजा आ जाएगा बा। और गाना पे हमरा बुझाता है कि ना ही तो मतलब 10 गो गाना अगर आवत हुई न तो में से 8 गो तो ट्रेंड पूरा करते हुए यूट्यूब पे ट्रेंडिंग सेक्शन। भाई और जानते रहे कि स्टार के हो वो हटे अपन प्यारा नीलकमल सिंह। भाई वाकई में मस्त गाना गावेला यार। नीलकमल भैया के फैन बानी भैया, नीलकमल भैया हई सलाम भैया नो कि सबकर एक दिन समय बदलेला, आज सबकर बदलल बा। आ देखो अभी भी बदलल जा रहल बा। बहुत दिन से ट्रेंडिंग सेक्शन जाम कर लो, पावर स्टार आ ट्रेंडिंग स्टार हाला गुली कह के। आ एबरा देखो नीमन गाना से भी छोट छोट सिंगर भी ट्रेंड करता रहन। एबरा जाके देखो अपना प्रमोद प्रेमी भैया के, उनकर 12 दिन पहले गाना आइल बटे, पढ़ाई चलता, हम मिले नहीं आई भो हमार पढ़ाई चलता, ऐसा ही गाना के साथ बोल बटे। हाँ 28 नंबर पर ट्रेंड करता भाई 12 दिन से, समझ लो भाई। अब दोनों जना अपन अपन जगह खाली कर लो। अब छोट छोट सिंगर जितना बड़े हैं उस सब लोग अब ट्रेंडिंग में पहुंची। अब कोनो करे थी वो नहीं खेल श्री राम भाई जे वीडियो अगर अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करिए लो और शेयर करिए लो, चैनल सब्सक्राइब जरूर करिए लो भाई। कैसे वीडियो बनावे में बहुत मेहनत लगता है, जैसे कि तुम लोग देख पड़ लो पसीना से पूरा स्थिति खराब हो रही है। भाई वीडियो के शेयर कर दिया लो, चैनल सब्सक्राइब जरूर करके दिए लो भैया। ऐसा ही फनी वीडियो और मस्त रोस्ट वीडियो इस चैनल पर उपलब्ध मिली। बाकी के लिए मिला जला नया वीडियो में, बाकी के लिए जय श्री राम।